मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि छत्तीसगढ़ के स्कूल म प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना के तहत विद्यार्थी मन ल दिए जाने वाला गरम भोजन ल सामुदायिक भागीदारी के जरिए संचालित करे जाही। एखर माध्यम से स्कूल पढ़इया लइका मन ल पोषक खाद्य पदार्थ उपलब्ध कराए के उद्देश्य रखे गे हे। शाला के पढ़ाई लिखाई के बेरा म विद्यार्थी मन ल भोजन प्रदाय करे बर संचालित प्रधानमंत्री पोषण शक्ति निर्माण योजना के निर्देश के अनुसार सामुदायिक आधार म भोजन के प्रावधान करे गे हे। एला न्योता भोजन के नाम से लागू करे गे हे। ये न्योता भोजन के मुख्य उद्देश्य समुदाय के बीच अपनापन के भावना के विकास करना हे, संग संग पढ़इया लइका और आसपास के समाज के बीच में एक जीवंत संपर्क बना के विद्यार्थी मन ला पोषक भोजन उपलब्ध कराने के ही उद्देश्य रखे गे हे। एखर बर अलग-अलग संस्था से सामुदायिक भागीदारी के तहत सहयोग ले जाही। ये भोजन में वर्षगांठ, जन्मदिन, विवाह या राष्ट्रीय पर्व समेत अलग-अलग मौका में भी ऐसे न्योता भोजन कराए के व्यवस्था करे जाही। एखर बर कोई भी संस्था या समुदाय के लोग स्वैच्छिक आधार में मीठा, नमकीन, फल या अंकुरित अनाज जैसे खाद्य सामग्री भी न्योता भोजन म शामिल करा सकत हें। जो मध्यान्ह भोजन स्कूल म उपलब्ध कराए जाथे, ओकर अलावा न्योता भोजन अलग से विद्यार्थी मन ला उपलब्ध कराए जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि एखर से पढ़इया लइका मन ला कम उम्र में ही पोषक भोजन उपलब्ध करा के ओमन ला कुपोषण से बाहर निकाले के लक्ष्य रखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।